अच्छा माँ कहल तुम बो भल ना खराब ना मो बहु भल कौन भल कहीं कौच सब काम धंदा करे सिलाई करे तुम खबर बुझे तो खबर बुझे ससुर खबर बुझे घर सब ठाकुर पूजा आरिया करते आ रोषेबास करे सब करे। अच्छा आजिकल बो जमती सब ना ना सेमती नुह सब काम करे आजिकल बहुत जन स्टाइल भल मंद से नुह आम खबर तो सब टाइम बुझे मुड़ा हसा करे ना हाँ मुड़ा घासा करे सब सब टाइम की टाइम खाया दिए आम देह पा देखे ଔଷଧ पानी दिए सब करे। बो को केमिति आमे रखिबा भलरे कहलो झुआ बागिया रखा बो झुआ बागिया रखा झुआ चाहूँ तत अधिक बोर बो पाखे आम झुआ तो परगति होगा आम बोर झुआ बागिया जे न देखू सी केमी आम माँ बागिया देखा आ बो भल बो सब बो भल केवल शाशु नहीं बो आम जे पाखे खराब व्यवहार करूँ से आम खराब व्यवहार कर आम जो माल धन झुआ बागिया देखलु से देख बो कहीं खराब है सब बो भल समय तो भल चल बाद बद करना सब बो भल घर शांति सुकाले चल अशांति हम ना घर को शांति दिया समस्त बो मान को भल पा बो मान शाशु बो मैंने शाशु को भल पाते घर अशांति बद न हो शांति चल।